नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आयची मुख्य खबर. उत्तर कन्नड पोलीस वरिष्ठ अधिकारी बद्रीनाथ हेंचेर कार घालचो प्रयत्न, आरोपीक अटक. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या हट्टेकेरी ग्रामाच्या IRB टोल नाक्यार दनपारा शुल्लकच्या कारणान कार वाहन चालक आणि IRB टोल बुथार आशिल्ल्या कर्मचाऱ्याले तू मैमय जाले आणि हेज रुपांतर होड झगड्यात जाले. वाहन चालकान रस्त्यार मधोमध वाहन आड दवरून आपलो राग व्यक्त केलो. टोल गेटार आशिल्ल्या कर्मचाऱ्यान पोलिसाक कळयल्यान थोड्याच वेळात उत्तर कन्नड जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी बद्रीनाथ हेमी घटनास्थळार येवन कार चालकान रस्त्यार आड दवरल्या कारी कडेन विचारणा करूं वयतना पोलीस अधिकाऱ्याचेर कार आंगार घालचो प्रयत्न केल्ल्यान पोलीस कर्मचाऱ्यान ड्रायव्हरा सकट 5 आरोपीक ताब्यात घेतला. हे आरोपी काँग्रेसाचे मुखंड आणि कार्यकर्ते अशें कळयलां. आरोपी सुरेश नायक अलगेरी, बोबय्या नायक, गोपाल नायक, सुरेश किरियण्णा नायक आणि एक अप्राप्त बालकाक अटक केला. पोलीस पुढे तपास करतात.